जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। ज्वालामुखी जगदंबा देवी की जय। कैलासवासी जयराम महाराज की जय। पवन हनुमान महाराज की जय। रवि काका। बाल ब्रह्मचारी तपेश्वरी रामराव महाराज की जय। महंत रायसिंग महाराज की जय। रात्रभरेती काशी मामेरे जीवन चरित्र पर बोले। हा। ए राठोड परिवारेम जे दुःख होय, दुःख निवारे विषय लिदे। वाह। रातेर किरदार केना के सजन गहे गुण रहे, गुण को कर लो सलाह। हा। 20 रस्ते से सजन गहे, गुण को लगा लो ध्यान। वाह भाई वाह। धावती वेळे माई म मारो कार्यक्रम सुरुवात करू छु। पेली तो विनंती। साधु संत के। काय? मानव जन्म दुर्लभ है। होय तुझी बार। गाफल जो गिर पड़े। फेर सेन लगे डार। दुबार दुबार ई वस्तु मळेनी। मळेनी बडा। कबीर महाराज को। काय? साहेब जी मैं तला खुदाया। तीन डूबे नाराई। हाँ, हत्ती घोड़े पीकर गए। पी गए लोग लुगाई। अरे किसी पक्षी की चोंच ना डूबी। वो साहेब की चतुराई। भगवानेर कला छ, भगवानेर लीला छ। हा। कळे देन मेरे माय बाप। हा। फक्त साधा सुधा रूपेती भगवानेर भजन करा। हा। आजचा सवार जहावाळचा। हा। एक दन आवगेचा, हा, एक दन जायरो रेगो छ। करतानी, हा, आछे विचार मेले तयार करा तयारी। करेरो। अना पुन्हा कोनी माळा। चित्त ठायी ठेवूनी भावे का। वा, वा, वा। डोळे झाकून रात्र करू नका, वाट पाहत से काळ लेखा। बोला। अन फेरा कोनी। पुन्हा पुन्हा असो स्वरूप मळेवाळो छे। मळेनी। पुन्हा पुन्हा असो देह मळेनी। मळेनी, मळेनी। एक मळा मळोच। हो तो आया कन केतो आज काही। केवाळ छे। हा, हा। करतानी साधु संत के, हा वा। का तो वासुदेव नाही का चित्त काढो भगवाने नामे पर। हा वा। चित्त ठायी ठेवूनी भावे का। हा। डोळे झाकून रात्र करू नका। वा। वाट देखरोच का। हाव नी। हा? काळेर जाबडेर मा बेठेचा। बेठेचा। करा झटको मार दिए। केतु आहे नी बडा। गॅरंटी छेनी। हा, हा। कारण, हा, राम राम सुमरा हो आंधी, लावो गाठ घाला मूळबंदी। बोला। वाहू ग्या उपाधी, लक्ष लावूनी रा गोविंदी। हा। अन पुन्हा कोनी। नामेशिवाय गती छेनी, नामेशिवाय तरण उपाय छेनी। छेनी, छेनी। करतानी संत माऊली कसं? काय? राम राम सुमरा हो आधी, लावो गाठ मूळ बंदी। मूळ बंदी। वाऊगे उपाधी लक्ष लावून राखोवी। हा। ध्यान रखा। की जन्म कशा करता मळो छ। हा वा। येन कुशा मार्गे ले जायेर छ। हा। येन काई कामी लगायेर छ। वा। ये सत्कार्यार माई वेळ दा। हा। आणि बाकी सोबतेर माई बांधो जको पिसा छोडले। छोडलं छ रे, हा? छोडलं। कारण डोकरी चली गी, हा। वाटे पर बांधो पिसा छोडली दे। हा। आणि आपणे हातेती। हा। हा। आणि कोना कोनी। अल्पायुष्य मानव देह, हा। शत गलिले रात्र खाय। बोलो। पुढे बालतेच रोग क्षण का भरणासी उरले ते पाय। हा। काय गुरु रे? काय छेनी। पेले दन गमा दिनो। हा। बुढापणेर माई, कीर्तनेर माई, भागवतेर माई। हा। रिटायरमेंट लोक जान बेठे रहते। हा? म्हणजे घरेती कटाळ हे रहते। हा। हा? वो लोकान बेठे रहते। हा। पण जे वेळ व्यक्ती, हा। तू वेळ गमा नाके। गमा नाके। हा। कोना कोनी। हे प्रपंचेर माई, लांबेलेर माई। हा? लाटी लबाडीर माई वेळ घाल दिने। हा। अल्प आयुष्य मानव देह, शत गलिले रात्र खाय। हा। पुढे बालतेच रोग, म्हणजे बचपणेर जे बेमार छे, बुढापणेर माई बेमारी जर आई, हा। ती बेमारी आत वेनी। वेनी, वेनी। ले जाव तो बठाई ले जाव। हा। कारण, हा। जरसेक जर काई लागो जखम, वा। ती जावच, पण जवानीर माई, हा। तंदुरुस्त वे जावच। वे जावच। और हड्डी प्याक रच करा। हा। कोना कोनी। भक्ती भाव धरा बळकट, तन मन ध्यान लावून नीट। वा। जरी करणी करेल असेल गोड शेवट। बोला। अन कोना कोनी। क्षणभंगुर नाही भरवसा। हा। सोडा बाबानो माया आशा। वा, वा। मग पडेल गळा फासा, पुढे उशारा ये वळसा। केर केर घरे माई अंगार घालो, केर केर घरे माचो कीदो। हा। केर केर मतदान फोडो। केर खाना तलाशी आंगच। केर केर वार्ड नंबर फोडो। हा। ई सारी लिखाण वोरे कंच। सारी। कारण, हा। कताई साधू संत के, काय? क्षणभंगुर नाही भरोसा, सोडा बाबानो माया आशा। वा। मग पडेल गळा फासा। हा। अन पुढे हुशार आहे वळसा। वळसा। हा? चित्रगुप्त तो चालूच। हाव रे। कतरा खोटो बोलरूची, कतरा आचो बोलरूची, कतरा लाटी लबाडी करूची। सारी लिखाण चालूच। हाव। कारण, हा। कोना कोनी। हे भक्ती भाव धरा बळकट, तन मन ध्यान लावूनिया नीट। वा, वा। जरी करणी करेल असेल गोड शेवट। हा। जर तमेन हमेन आवाज जर मेलेर बी। हा। एकीती। वा। हा, सत्यताती। सत्यताती। हा, आवाज आर बे जामा, मरावे परी कीर्ती रूपेर माई, कधीतरी उरत चले जामा। हा। अन कोना कोनी। विनवितो सकळ जना, कर जोडूनी थोर लना। हा। दान चुकीचे दाम दिना। वा। आणि तुझ्या बंधू राम म्हणा। हा। भगवाने नामे शिवाय गती छेई। छेई, छेई। हा? कलियुगी साधना नामा विन नाही। म्हणून लवलाई नाम घ्या रे। तुकाराम महाराज को, हा। विनवितो सकळ जना। वा। कर जोडूनी थोर लना। हा। दान चुकीचे दाम दिना। वा। आणि तुझ्या बंधू राम म्हणा। हा, वा। भगवानेर भजन कर रे। कर म्हणा। मुख्य माहिती विचार कर। हा। ओरे शिवाय तो ना तरण उपाय छेनी। छेनी। करा। हा। कोना कोनी। साधू संत ही सुख दिने। हा। हा? भगवानेर नाम लेला। लेला, लेला। अन मानव जन्म एक वेळा मळोच, हा। एन कामी लगाला, वा। एरे सारू कधीतरी आवाज मेलेर तयारी करा, तयारी। करेरो। एकदम नाशिवंत तो जहाज वाळो छ। जावच, जावच। ई अंगारे माय बळे वाळो छ। हा वा। डोकरी चलेगी पण दखावा छेनी। दखाई। पण आवाज मेलगी, आवाज। मेलगी। करले गो शिकारिया शिकार करले गो। करले गो। शिकारिया शिकार करले गो। ए, करले गो। शिकार करले गो। करले गो। शिकारिया शिकार करले गो। करले गो शिकारिया, केनी देखाय के? केनी कोनी देखाय बोला। केनी आढळो के? हा, हा। करताणी वेळेर बंधनेम चालू लागच। हमेन दर्शकांक जायचं, पण लार वक्ता महामंडळेर गाडी लारे रेगीच। मोठी, मोठी। टेम्पो, टेम्पो जरा काढली दे। आपण निकळत जावानी। हा, करताणी। कोनी मा टू व्हीलरच। तीन चाकी ऑटोच। करताणी। लेखिना बदी। अरे दोई लढावी। खरो, खरो। आहा, बोला रे बाया। ये बोला बदी। वाह मेरे भाई वाह। ये सेवालालेरी माया। जय सेवालाल, जय सेवालाल। जय सेवालाल। हा, ये नंतर आपणे गोटू महाराज दगड पारवा। हा, ये नंतर वसंत महाराज भानेगाव ये येनूर भजन सादर करे। आपणे वेळे थोडेसे बंधन देगळ, कारण वेळ आपला वेतो वेतो झाला, 11 वाजता आपले पूजन व्हायचं। ओर सारू आपणे आव्या। हॅलो।